ମନେ ପଡ଼େ ସେହି ପିଲାଦିନର କଥା। ସ୍କୁଲ ସମୟରେ ଅନେକ ମଜା। ସକାଳୁ ସକାଳୁ ବୋଉର ଡାକ, ବାପାଙ୍କ ଗେହ୍ଲ, ସ୍କୁଲ ଗଲେ ସାର୍ଙ୍କ ମାଡ଼ ସିଧା ନେଇ ଆମକୁ ସ୍କୁଲରେ ପହଞ୍ଚାଇ ଦେଉଥିଲା। ସତରେ ସେ ଦିନଗୁଡ଼ାକ କୌଣସି କାହାଣୀଠାରୁ କମ୍ ନଥିଲା। ଆସନ୍ତୁ ଫେରିଯିବା ସେହି ପୁରୁଣା ଦିନଗୁଡ଼ିକୁ ଏବଂ ମନେ ପକାଇବା ସେହି ଅଭୁଲା ଅତୀତକୁ। ହେ ସମୟ ବୟସକୁ ମୋର ନେଲୋ ଚୋରେଇ, ହେ ସମୟ ବୟସକୁ ମୋର ନେଲୋ ଚୋରେଇ, ଦୁଃଖରେ ଦେଲ ଲୁଚେଇ, କୋ ସିନ୍ଦୁକରେ ଦେଲ ଲୁଚେଇ। ହେ ସମୟ ନେହୁରା ହଉଛି, ମୋ ପିଲାଦିନ ମତେ ଦିଅ ଫେରେଇ, ମୋ ପିଲାଦିନ ମତେ ଦିଅ ଫେରେଇ। ହେ ସମୟ ବୟସକୁ ମୋର ନେଲୋ ଚୋରେଇ। केही बड़ नख रखिब नाही, रखिले खाद्य सहित विभिन्न रोग जीवाणु सब देह भीतर को जाइए शरीर क्षति करिवे। collection of words in proper order which express a complete sentence is called a sentence. बेत माड़कू डरी बही बस्तानी धरी, लुचिछि केबे जाई आंब तोटारे केबे नई पठारे। धर्मधान्य प्रयोगेषु विद्या संग्रहणेषु च आहारे व्यवहारे च त्यक्तलज्जः सुखी भव। कागज डंगा करी भसेई देइछि मु बरसा धारे घरे दांड दुआरे। बोकु केते मिछ कहिछि खरा बेले लुचि आंब तोड़िछि, चोरी करी पुणी धरा पड़िछि, कान धरी उठ बस हेइछि। हे समय नेहुरा होछि, मणि मु करुछि। सबुदिन मन रखियो। आज तुम षष्ठ सप्तम अष्टम जेबे भी जाओ यही कथा मन रखियो। कौन कहली मन रख शुण जे कहल से पाइबा। ठीक अछि बाय। सब मोर नेलो चोरेई। भाई भौणी दुई करिचु पाद केते रुसिचु केते छोट छोट कथारे। भूसुलेई बापांकु न जणेई नाट देखिबाकु मु लुचि लुचि जाइछि राति अधरे। मामू घरे खरा छुटी काटिछि, गछ उपरु खसी पड़िछि, बढ़ी पानी रे माछ धरिछि, बाण फुटेई हाथ पोड़िछि। हे समय नेहुरा होछि, मणि मु करुछि, मो
ହଜିଲା ଦିନକୁ ଦିଅ ଫେରେଇ ମୁଁ ହଜିଲା ଦିନକୁ ଦିଅ ଫେରେଇ ବୟସକୁ ମୋର ନେଲ ଚୋରେଇ ହେ ସମୟ ବୟସକୁ ମୋର ନେଲ ଚୋରେଇ ଓ ସିନ୍ଦୁକରେ ଦେଲ ଲୁଚେଇ ଓ ସିନ୍ଦୁକରେ ଦେଲ ଲୁଚେଇ ହେ ସମୟ ନେହୁରା ହଉଛି ଅଳି ମୁଁ କରୁଛି ମୋ ପିଲାଦିନ ମତେ ଦିଅ ଫେରେଇ ମୋ ପିଲାଦିନ ମତେ ଦିଅ ଫେରେଇ ମୋ ଦୁଷ୍ଟାମି ଦିନକୁ ଦିଅ ଫେରେଇ ମୋ ହଜିଲା ଦିନକୁ ଦିଅ ଫେରେଇ